ॐ श्रीगुरुभ्यो नमः ॐ श्रीमात्रे नमः हरिः ॐ अथ सौभाग्य अष्टोत्तरशतनामावलिः ॐ कामेश्वर्यै नमः ॐ कामशक्त्यै नमः ॐ कामसौभाग्यदायिन्यै नमः ॐ कामरूपायै नमः ॐ कामकलाय नमः ඕම් කාමිින්ය එනමහ ඕම් කමලාසනා යනමහ ඕම් කමලා එනමහ ඕම් කල්පනා හිනා එනමහ ඕම් කමනීය කලාවච්චේ එනමහ ඕම් කමලාභාරතී සේවයා යනමහ. පෝම් කල්පිතාශේෂ සම්ශෘත්‍යය එනමහා ඕම් අනුත්තරා යනමහා ඕම් අනගා එනමහා ඕම් අනන්තා එනමහා ओम अद्भुत नम ओं अनलोद्भवाये नम ओं अतिलोक चर नम ओं अतिसुंद नम अतिशुभ्रप्रदाए नम ओं अघहंत्रे नम ओं अतिस्ताराय नम ओं अर्चन तुष्टाय नमः ओम अमित प्रभाय नम ओं एकय नम ओं एकय ओम एकनाथाय नमः ओम एकांतार्चन प्रियाय नमः ओम एकस्य नमः ओम एकभावतुष्टाय नमः ओम एकरसाय नमः ओम एकांतजन प्रियाय नमः ओम एधमान प्रभावाय नमः ओम एधद भक्त पातकनाशिन्यै नमः ओम एलामोद नमः ओम ईनो दृशक्रायुध समस्तित्यै नमः ओम ईहा शून्ययै नमः ओम ईप्सितायै नमः ओम ईशादि सेव्यायै नमः ओम ईशा नवरांगनायै नमः ओम ईश्वराज्ञापिकायै नमः ओम ईकारभाव्यै नमः ओम ईप्सितफलप्रदायै नमः ओम ईचानायै नमः ओम ईतिहरायै नमः ඕම් ඊක්ෂා එනමහා, ඕම් ඊෂදරුනාක්ෂය එනමහා, ඕම් ඊශ්වරේශ්වරිය එනමහා, ඕම් ලලිතා එනමහා, ඕම් ලලනාරූපා එනමහා, ඕම් ලයහීනා එනමහා, ඕම් ලසත්තනවේනමහා, ඕම් ලයසර්වායනමහා, ඕම් ලයක්‍ෂෝණය එනමහා, ඕම් ලයකර්තිය එන මහා, ඕම් ලයකරණිය එන මහා. ॐ लयात्मिकाय नमः ॐ लघिम्ने नमः ॐ लघुमध्याढ्यायै नमः ॐ ललमानायै नमः ॐ लघुद्रुतायै नमः ॐ हयारूढायै नमः ॐ हतामित्रायै नमः ॐ हरकान्ताय नमः ॐ हरिस्तुतायै नमः ॐ हयग्रीवेष्टदायै नमः ॐ हालाप्रियायै नमः ॐ हर्षसमुद्धताय नमः ॐ हर्षणाय नमः ॐ हल्लकाभाङ्ग्यै नमः ॐ हस्तेैश्वरदायिन्यै नमः ॐ हलहस्तार्चितपदायै नमः ॐ हविर्दानप्रसादिन्यै नमः ॐ रामाय नमः ॐ ॐ रामार्चिताय नमः ॐ रा नमः ॐ रम्याय नमः ॐ ॐ रवमय्यै नमः ॐ रत्यै नमः ॐ रक्षिण्यै नमः ॐ रमण्यै नमः ॐ राकाय नमः ॐ रमणीमण्डलप्रियाय नमः ॐ रक्षिताखिलोकेशाय नमः ॐ अम्बायै नमः ॐ रक्षोगणनेषूदिन्यै नमः ॐ अम्बायै नमः ॐ अन्तकारिण्यै नमः ॐ अम्भोजप्रियाय नमः ॐ अन्तकभयङ्कर्यै नमः ॐ अम्बुरूपायै नमः ॐ अम्बुजकराय नमः ॐ अम्बुजजातवरप्रदायै नमः ॐ अन्तःपूजाप्रियाय नमः ॐ अन्तःस्वरूपिण्ये नमः ॐ अन्तर्वचोमय्यै नमः ॐ अन्तकारातिवामाङ्कस्थिताय नमः ॐ अन्तस्सुखरूपिण्ये नमः ॐ सर्वज्ञायै नमः ॐ सर्वगायै नमः ॐ सारायै नमः ॐ समायै नमः ॐ समसुखायै नमः ॐ सत्यै नमः ॐ सन्तत्यै नमः ॐ सन्तताय नमः ॐ सोमायै नमः ॐ सर्वस्यै नमः ॐ साख्याय नमः ॐ सनातन्यै नमः इति सौभाग्याष्टोत्तरशतनामावलिः हरिः ॐ तत्सत्